मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस हात मिळवणी केली तेव्हापासून विरोधकांकडून सातत्याने ठाकरे गटावर हिंदुत्व सोडल्याचा आरोप केला जात होता लोकसभा निकालातही अनेक मुस्लिम बहुल भागातून ठाकरे गटाला भरभरून मतदान झाले होते त्याचाच आधार घेत भाजपासह इतर विरोधकांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केले मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे गटाने पुन्हा हिंदुत्वाचा नारा दिला आहे बांगलादेशात हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध छत्रपती संभाजीनगर इथे आंदोलन करणार आहे ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात हे आंदोलन होणार आहे याबाबत दानवे ट्विट करून सांगितले की बांगलादेशमधील हिंदूवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ आणि हे अन्याय अत्याचार गप्प राहून बघणाऱ्या मोदी सरकारच्या निषेधार्थ भव्य आंदोलनाची हाक देण्यात आली आहे या आंदोलनाला समस्त हिंदू बांधवांनी व शिवसैनिकांनी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन त्यांनी केले बांगलादेश मे जिस प्रकार हिंदुओं पे हल्ले हो हो रहे हो रहा पिछले दो तीन महिने मे लगभग दो हजार लोगों पे दो हजार अटॅक हुए हो 69 मंदिरों पे अटैक हुए हैं और इस ऐसे समय में इसको जैसी संगठन जो मानवतावादी पहचानी जाती है उनके लोगों पर भी हल्ले हो रहे हैं इसके खिलाफ शिवसेना ने हिंदुओं का बांग्लादेश में हिंदुओं के संरक्षण के बारे में केंद्र सरकार ने सख्त से सख्त सक कदम उठाना चाहिए सिर्फ अकेले शेख हसीना का संरक्षण नहीं करना चाहिए बांग्लादेशी हिंदुओं का भी संरक्षण करने के लिए केंद्र सरकार ने बांग्लादेश को तो क्योंकि बांग्लादेश इतना सा देश है अगर हिंदुस्तान ने आग भी उठाया तो बांग्लादेश गुपचुप बैठ सकता है बांग्लादेश का पूरा व्यापार हिंदुस्तान पे है मैं चेतावनी दूंगा कि बांग्लादेश ने हिंदो पे हल्ले अगर अटैक बंद में हुआ तो हिंदुस्तानी जनता बांग्लादेशी जो माल है व्यापार यहाँ उसमें बहिष्कार लेगा भारतीय तिरंगे का भी अपमान किया जा रहा है भारतीय तिरंगा बांग्लादेश में पैरों के तले तुड़वाया जा रहा है आज हम भी तुड़वाएंगे यहाँ पे बांग्लादेश का झंडा ये आप टीम को लेकर आपने क्या, क्या, क्या। बांग्लादेश का टीम यहाँ पे आके खेल के गयी क्रिकेट बाकी क्रिकेटर भी आ रहे हैं बाकी खेल वाले भी आ रहे हैं इसके बाद बांग्लादेश का एक भी खिलाड़ी महाराष्ट्र में खेलेगा नहीं ऐसा कदम शिवसेना उठाएगी महाराष्ट्र टुडे मराठी ब्यूरो रिपोर्ट छत्रपति संभाजीनगर आज महाराष्ट्र टुडे 24 न्यूज ला लब करा सत्या परिस्थिति आढ़ावा पहा